दोस्तों साउथ कोरिया जा माण्हू कॉफ़ी तमामु घणो पीअनि था ऐं हिते रही करे मुंहिंजी बि आदत थी वई आहे ऐं मां बि हर वक़्तु कॉफ़ी पियां पियो। चांहि त चांहि आहे पर कॉफ़ी बि कॉफ़ी आहे। अस्सलाम वालेकुम दोस्तों, हींअर बारिश पए पई ऐं तव्हां मुंहिंजे पुठियां खां ॾिसी सघो था केॾी हरियाली आहे ऐं ही कारूं बि ॾिसी सघो था तव्हां, ट्रैफिक बि आहे। दोस्तों असां वटि हींअर बारिश पए पई ऐं तमामु ख़ूबसूरत नज़ारो आहे, तव्हां पुठियां ॾिसी सघो था ऐं ख़ूबसूरत मौसम आहे, ख़ूबसूरत नज़ारो। ये मुंहिंजी यूनिवर्सिटी आहे ऐं ही तव्हां ॾिसी सघो था साईं, बारिश तेज़ पई थींदी वञे सो हिन जे लाइ वञा पंहिंजी जॻह ते त उहो बहितरु आहे।